जा ते लइका, जा घर में सुतबे। ये कब निकल आए भाई? साले बटवा नहीं तो। का हो गे रिहिस बे? टुरा कइसे किरकिर किरकिर भागत हे? मैं तोला बता दूं त मोर पीरा कम हो जाही का? हैं? पीरा? तोर काय पीरा बे? तोला का बताबे भैया, आज के आदमी मन पूरा मतलबी हो गे। मतलबी? अबे ते काय कहत हस, मोला कहीं समझ नहीं आत हे। तो बर्थडे रहिस ना। हाँ। वो आज अपन दोस्त मन दोनों घूम के आ गए, मैं कहूँ का 10 रुपया मांगो त नहीं देस। हाँ यार, सही बात हे, मैं बेचारा ल 10 रुपये तक नहीं दे, 10 रुपये दे देथंव, चॉकलेट खाही। ये ले रे नानकू 10। दे। लेबे ते ओकर चॉकलेट खा लेबे, मैं जात हूँ। मैं अइसना आदमी मन ला चोदू बना बना करोड़पति बन जाहूँ निपोर। वो अलग ही लेवल का बंदा था। ये ते हर दिन स्कूल जाए बर रोथे, आज कइसे तैयार हो? ये टुरा ल कहीं हो थोड़ी गे। हेलो डॉक्टर, अरे नागेश ला कुछ हो गे कस लागथे, तड़फड़ पहुंच तो हमर घर। अबे रुक, तोर होय का हे? अभी डॉक्टर आज चेकअप करहूं, ओकर बाद जाबे। ओ दे, आइच गे। अरे यार, मोला कहाँ कुछ होय? बे चुप, बैठे कर। सब चीज तो नॉर्मल हे, बाकी टुरा नहाय नहीं हे का? भारी महकत हे। सब नॉर्मल हे, कहीं कोनो कुछ कर थोड़ी दे हे। हेलो बाबा। अरे यार, मोला कुछ नहीं कहा था। पारा पारा गोंदला, बिछी मारिस कोन ला? आगे बइगा झारे बा, नागेश के भूत उतारे बा। ए लइका ऊपर तो बाहरी हवा कोई लक्षण नहीं दिखत हे। लइका तो एकदम टकाटक हे। कतना बेर के कहात कहीं नहीं होय, कहीं नहीं होय कहिके, त ए होय, ए होय कहिके, ओ कइसे कइसे बोला। अरे तो कुछ नहीं हो रही, त ते कइसे बिना बोले सुबह बिहनिया ले स्कूल जाए बर तैयार हो गे? कोन किस स्कूल जात के? क्या तो स्कूल का छुट्टी हे, तेकर सेती खेले जात रहे हो। त का स्कूल ड्रेस ला पहिन के जाबे बे? अरे यार, हम सरकारी स्कूल के पढ़इया हन, हमर आधा जिनगी स्कूल ड्रेस में बीत जाथे। कहाँ होगा? कोन आ गे रे? काय? ते लइका हे, ते तोर सियान कहाँ हे जी? तोर सियान ला बुलाबे जाना। नहीं, ये बुता के काय बता। साले ह बड़ा अइठा टुरा हे। नेवता दे बर आ रहे हंव बहू, कार्ड दे बर। नेवता? का के नेवता जी? दसगात्र नेवता हे बहू, हमर इहाँ दादी खतम हो गे जी। त तोर दादी कोन हे? ये कार्ड दे हंव तेला का तोर खाए बर दे हंव, मैं पढ़े नहीं सकस। त लाड़ू पूड़ी के व्यवस्था रही। सारा इहाँ हमर दाई मर गे, तोर बड़ा पूड़ी उसरे हे। खाए बर दुहूं तब तो जाबो निपोर। नांगेश, तोर टुकेन भैया करा भात छोड़ के आबे जा। रा, फोन ला लगान दे। अरे। हेलो भैया, एक आध के खेत में छीत डारे त भात धर के आव का? अबे, एक आध ठन साले पूरा 1 एकड़ खेत में धान ला छीत डरे हंव। जल्दी लान बे। हाँ, रुक, धर के आ, देखो। यार, कहा था मानत नहीं आज। पूरा साले भूख में दिमाग खराब हो गे भाई के सारा ला। जल्दी आना रे। हाँ। साले जंगलेड़वा पानी डब्बा नहीं लाने हे, का कहत हूँ, टिफिने भर दिखत हे। का हो गे बे भैया? का हो गे, का हो गे? बे माँ कसम, सांप चाब दिस बे। अबे खेत के मालिक मैं बन जाहूं का? अबे साले कोनो बला ना जल्दी बे। कोई हे? कोई हे? Help me! कोई हे? अबे चक्कर आत बे मोला बे। भैया, भैया, तोला कुछ नहीं होय। भैया, भैया, ए भगवान, प्रकट हे, मोर भैया बचा ले, वन देता। बचा ले, बचा ले। हैं? प्रकट हो भगवान। बेटा नागेश, अपन आँखी ल उघार। हाँ भगवान। बाबा भगवान। मैं तोर पर कल्लई मार के तोला एक ठन वरदान दे बर तैयार हो गेंव। अब मैं मान जाहूँ। मांग, तोला का चाहिए? मोला पहिली अंडा रोल दे गा, भूख लागत हे। हैं? ये क्या हो गया? जल्दी दे गा, मोला भूख लागत हे। ए नागेश, घर के मन ला भेज देबे जा, मोर काठी ल करही। डम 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 डमरू बाजे, लखन के पुत्र नागेश नाचे। नागेश। कोन हे रे? कहाँ हस रे? काय? यहाँ तो हँव। अरे तोर से एक ठन काम हे, काय करत हस ते? देखत नहीं हस, स्कूल जाहूँ कहिके तैयार हँव। कइसे बे, बने पूछथँव त एकदम अइठहा असन गोठिया देथस। देखत हस तो स्कूल कुर्ता पहिने हँव तभो ले पूछथस। अउ पाछू डहन काला लुकावत हस बे? कहूँ बदरा गोठियाथस, मैं काला लुकाहूँ? अबे मोर कर होशियार बने से पहिली ते अपन छइहां ल देख। कहू अरे भैया। तोला काय लागत रहिस बे? मैं हा ए तोर दू कौड़ी खाऊ ला मांगहूँ? ते मांगते तभो नइ देते भैया। एकर संग तो कुछ गोठियाना च बेकार। अरे नागेश। हाँ। टुकेन कहाँ हे? घरे में तो। भेज ना त एक कन। आओ। सुन ना, काय काम हे? अरे ते भेज तो एक कनिक। हाँ, ले बुझात। पूरा बोदा चटू रहा। हाँ, का होगे रे? अरे अकेल्ला हों, नहाय जात रहेंव, चल ना तरिया नहा के आबो। चल बे, मैं नइ जाऊँ, गर्मी के सेती पूरा पानी अटा गे, खोजियाही भर। नी खजवाय जी, पानी बसका में हरियर बा दिखथे। हाँ, ते तो अइसनेच कबे, काबर सुअर ला कीचड़े पसंद आथे। अब कहूँ बकत हे कहीं। अरे भाई, भले झन नहाबे, चल ना मोर संग में, अकेल्ला हों कहत त। जा रे, मोरो कुर्ता ल धर के आबे। रुक बे, मैं लानत हँव, रुक। अरे आ ना यार, फुल मजा आत, तहूँ नहा ले। हाँ बे, तुमन ला देख के मोरो नहाय के मन होगे। चल, आत हँव मैं। अबे, कई मजा आ जात भाई। महूँ रोज आहूँ अब। या, ते कोलगेट ला कइसे करे बे निपोर? अरे, ब्रश नइ करे हँव आज तो, ये दे, इमे रुक दबा। अरे, महूँ नइ करे हँव, दे ना। अबे साले। दे ना भाई, काय लगाथस मुँह ला? हाँ, ये धर ना रे। ते कइसे सुतथस, उठ ना बे। अरे यार, ते बिहना बिहना मोला चिल्ला के मोर दिमाग खराब मत करे कर तो। अबे दिमाग तो ते मोर खराब करे हस। चाची, ए टुरा के सर ह काली मोला मिले रहय रोड में। कइसे कथे, नागेश के पढ़ाई लिखाई में चेत नइ हे, अउ खाना छुट्टी होथे तहन भाग जथे। हाँ रे। तो सर तो मोरे पाछू पड़े रथे, मुंह कान धो धुआ के। कहीं होही तहन नागेश, नागेश। हाँ, काबर नइ पड़ही, काबर पूरा तरिया के पानी ल ते एके ठन मछरी मतलाथे। मोर राम राम के बेरा मोर दिमाग खराब मत कर कर। लल्ली तैयार होगे, जात हूँ हाँ स्कूल। ओ जाही जान दे, मोला एक तबियत खराब हे। तबियत खराब लागत हे। हेलो सर, नागेश के तबियत एक कन खराब हे, त आज स्कूल नइ जाय। आज मोला स्कूल घलो जाय नइ लागे, अउ काली स्कूल में सर मोला गारी तक बल्ले बल्ले, बल्ले बल्ले बल्ले। तबियत खराब हे त कन खिचड़ी बना देबे का भैया, एक कन मैं सूत भी ले रहूं। हाँ, बना देथंव ना भाई। जल्दी उखान बेटा, एकर पाछू चार ठन अउ हे। माँ कसम भैया, चल ना, मोला स्कूल छोड़ दे।